जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। काल शिवरात्रि कर दिन है और भगवान शिव बारात लेके बिहा करे के लिए जावे और ई दिन कर माहौल कैसन होवेला, इकर प्रभाव कैसन होवेला, भाव कैसन होवेला, से के हम तनिकुन शब्द देवे कर कोशिश कर रही। कैसन लागी से के आपने मन जरूर बताओ। ही शिवजी बारात गेला, ही संगे संगे भूत गेलाय, संगे संगे भूत गेलाय। देखी जीवा, देखी जीवा रहेला डरा, का होवी शादी कर रात। देखी जीवा, देखी जीवा रहेला डरा, का होवी शादी कर रात। ई भूत पिचास संगे साप गोजर गेलाय, साप गोजर गेलाय। संगे संगे, संगे संगे बासाह बैल गेलाय। देखी जीवा रहेला डराय, संगे संगे, संगे संगे बासाह बैल गेलाय। देखी जीवा रहेला डराय। कहिसन बर यहाँ मोर नै पिंधल रे, मोर नै पिंधल रे। गले माला, गले माला साप पिंधल। देखी जीवा रहेला डराय, गले माला, गले माला साप पिंधल। देखी जीवा रहेला डराय। कैसन बर यहाँ मोर नै पिंधल रे, मोर नै पिंधल रे। गले माला, गले माला साप पिंधल। देखी जीवा रहेला डराय, गले माला, गले माला साप पिंधल। देखी जीवा रहेला डराय। इस सिर में जटाया है गंगा कर धार रे, गंगा कर धार रे। बाघ छाला, बाघ छाला पिंधल गोटे काया। देखी जीवा रहेला डराय, बाघ छाला, बाघ छाला पिंधल गोटे काया। देखी जीवा रहेला डराय। बाही में झोला टांगी, झोला में भांग भरी, झोला में भांग भरी। भांग पी के, भांग पी के रह न मतवा। देखी जुगनू रहेला डराय, भांग पी के, भांग पी के रह न मतवा। देखी जुगनू रहेला डराय। शिवजी बारात गेला, संगे संगे भूत गेलाय, संगे संगे भूत गेलाय। देखी जीवा, देखी जीवा रहेला डराय, का होवी शादी कर रात। देखी जीवा, देखी जीवा रहेला डराय, का होवी शादी कर रात। तो कैसन लागलक, कमेंट आपने मन जरूर करब। अगर कोनो सुझाव होगी तो जरूर बता। ई डेंटधारा राग कर गीत रहे और हमर लिखल रहे, एक छोट सा प्रयास कर रही। और एगो अपने मन से हम सुझाव चाहत रही कि एगो कहानी हम 4-5 कड़ी कर सुना थी, राजा सीवी कर कहानी है और एक नया अंदाज हम लाने कर प्रयास करत ही। कैसन लागेल अपने मन के सुने में, अगर बेस लागी तो अपने मन सुझाव दे सकीला होले कि आगे हम बढ़ाव और नहीं तो फिर पुराना ही अंदाज रही। कुछ हम चाहे कि कुछ नया भी होए के चाही। शायद अगर बेस लागी तो आपने मन जरूर बता। तो एक लेव कहानी को तनिकुन कुछ कड़ी सुना थी राजा शिविकर लोक कथा है कि हमरे कर पुरना देश, हमरे कर देश में बरन बरन कर राजा मन हुई हैं और उकरे में से एगो शिविकर बहुत बड़ा नाम आवेल। तो ले कहानी तनिकुन सुनू चार कड़ी, कैसन ई अंदाज कैसन है से के आपने मन जरूर बता। पुरना परिया में हमरे कर देश में शिवी नाम करे वो राजा रहत रहे। कि पुरना परिया में हमरे कर देश में शिवी नाम करे गो राजा रहे, जेकर नाव चारो चरगुदी बाजल रहे। उनकर पढ़ाई लिखाई तक्षशिला विश्वविद्यालय से होई रहे। उनकर ठिन ज्ञान कर भंडार रहे और बहुत ज्ञान उनकर भरल रहे। वो अपन राज्य में न्याय पूर्वक करे के लिए जानल जात रहे। जे भी गरीब गुरबा आवत रहे सके दान पुण्य करे के लिए, न्याय करे के लिए उनकर नाम चारो चरगुदी बाजल रहे। दूर दूर से उनकर बात सुने के लिए मिलत रहे कि वो बहुत बढ़िया राजा हैं और बहुत परोपकारी राजा हैं। सेले वो अलग अलग करके 6 गो भिक्षा घर बनाए रहे, जेकर से आदमी मन के, गरीब गुरबा मन के, ब्राह्मण साधु मन के तरह तरह कर दान पुण्य मिलत रहे।